नमस्कार, मैं सत्येंद्र सिरसाई। फिलहाल की बात करां तो मखंड गांव के अंदर मौजूद हैं और एक वीडियो जो मखंड गांव से बहुत ज़्यादा वायरल हुई थी, उसी ने लेके हम यहाँ पहुँचे थे। आपने देख्या होगा छोटा हा बांदरी का बच्चा जो फिलहाल भी पास में खेलण लाग रहा है और ताई भी गैल मौजूद है और गैल बातचीत ताई गैल भी करांगे। ताई, सब तै पहले तो अपना नाम बता दो। फूलपति। और इसका नाम, जो ये आपके गोद में आपका बच्चा है? इसका छोटी। छोटी, मतलब प्यार का नाम छोटी रख्या है। हाँ। भी देख सको हो, छोटी भी जो है लॉलीपॉप जो बच्चे बड़े चाव तै खाया करें हैं, वा ले रही है और अलग तरियां तै खेलना है इसका, बिल्कुल बच्चों की तरियां। अच्छा, इसने लेके कब आए थे? इसकी तो 10 दिन की थी। अच्छा, अब कितने दिन की होगी या? या 3 महीना की। 10 दिन की थी तब लेके आए थे। हाँ। और इसकी मम्मी? इसकी मम्मी मर गई थी। अच्छा। बिजली ने पकड़ ली थी वा तो। अच्छा। या तळै ढै पड़ी, रूख पे बैठी थी वा। हाँ। रूखे पे थी ले रही थी, जुइयां की ब्याई थी खड़िया, जन्या था ये। अच्छा। अपने फिर वा, ला, ले ले। या तळै रोवे थी, वा ऊपर चिपरी थी रूख पे, मरी। इसी ठा लिया फिर। अच्छा। या रजली बिकी, रजली तो फिर उरे ले आए। तो जे इसकी बात करां तो तब तक आपने मतलब 3 महीने तक आप बिल्कुल बच्चे की तरियां पालण लगे? हाँ, बच्चे की तरियां पाला हाँ बेटी। अच्छा, ये खावे पीवे के है या तो भाई, देखो भाई, रूसे भी है बच्चों की तरियां। मौसमी है। फेंक दी भाई। ये इसी चीज खावे। अच्छा। चने, चने, गेहूं, बाजरा, हाँ। सारा सौदा खा ले। अच्छा। तो दूध वगैरह मतलब शुरुआत में किस तरह की पिलाया करते? गाय का दूध। गाय का दूध निप्पल साथ पिलाया करते, ना, किस तरह? कौली में घाल के। अच्छा, पी लेंदी थी कौली? हाँ, निप्पल तो इसका मुंह में भी कोनी आंदी। अच्छा। जित तो कड़ावा थी, जमा ए नान्हा हा मुंह था इसका, इतनी थी असल। अच्छा, जब लेके आए थे? हाँ, निप्पल बलक पड़ी है, ले आइए वा निप्पल। हाँ। इसका मुंह में कोनी आई वा। अच्छा, इब भी मतलब निप्पल तै दूध पीणा कोनी सीखी है? हाँ, कोनी सीखी। फिर ये बेलुआ में देखो दरिया। हाँ। न्यू पी ले है बेलुआ, मुंडी पड़कन। अच्छा। और शरारती मतलब जो अपने खुद के बच्चे होया करें, उससे भी ज्यादा लागे। उससे भी ज्यादा लागे है। ये पोता पोती है सारे पांच। हाँ। इन तै भी घणी प्यारी लागे। इन तै भी प्यारी लागे। हाँ, वो तो देखण लग रहे हम, देखो कितना लाड करण लग रही है, गुस्सा भी होवे है। दो बार घूम दे या, आला भी करे है, मूते भी है, पेशाब करे या, करवाऊं मन करे, जिद कोनी करे, फिर मूत देती, बेरा कोनी बालक सै या। बिछाणे में मूतेगी। अच्छा, सोवे आपके पास ही है? हाँ, धोरै सोवे, ना कल्ली सोंदी खड़िया। मतलब शुरू तै आपने अपने पास सुलाई है? हाँ, मेरा छोरा सुला करता। अच्छा, एक बात पूछूं, कदे पोते पोतियां ने भी सुलाया था क्या? आहो, ना बेटी, मन्ने पोता पोती भी नहीं हुए सुलाए। हाँ। 18 साल की पोती हो रही एक मेरी, वा ई पर काटी है। अच्छा। हाँ। इब या पोती आ गई? इब या पोती आ गई। बेटी ये ला ले, या तो मेरी बेटी ये है। वा पोती थी, या तो मेरी ये बेटी। अच्छा, अगर इसका जिस तरह पीछे के गांव की बात करें तो कौन से गांव तै लाए थे आप? रजली तै। रजली तै। हाँ। ओड़े तो उनका तो को 2 दिन रही है या। भले शाम कर दे तो मैं पाल दे तो ले जो जी। और नहीं जाड़े सही। अच्छा। और दे ले गुड्डा गेर देंदे अपने खटोला पे, क्या पे पड़ी रहंदी आ। या तो हम ले आए हाँ खाट पे, म्हारे धोरै सोवे, मेरे बडना छोरा के धोरै सोई। फिर इब या मेरे धोरै ही लिगी। महीना तै भी ऊपर हो गया। इब या मेरे धोरै सोवे। अच्छा, दांदरी दूंदरी आ रही है इसकी? आ रही है। कट है या? काट दे है जुकर, ये रे, या छुटा के न्यू बाज है। बुड़का भर लेगी, जुकर उस बहू का भर ले, कायल होई। हाँ। छोटी का भर ले, इनका भी भर ले। कायल नहीं करन दे, फिर कोनी भरदी। अच्छा। और खान पीन में मतलब दूध है जो आप वो गाय का कटोरी दूध है। से प्याओ? हाँ। कटोरी में धर दिया, हाँ, बेच दे। कटोरी में धर दिया, अभी तरवा दवा दिया, ये पकड़ के ध्यान दिए कोई नहीं। अच्छा, शुरू में जब ले आए थे तो मतलब न्यू कईयां के रिएक्शन होया करें भी ये तो मदारी बनेंगे, बांदरी का बच्चा ले आए, कुछ ऐसे मतलब लोगों का कहना था? किसे दी बेरा कोनी पटिया, भीतरे भीतर राखी। अच्छा। ई बेरा पटिया इसका पड़ोसियां ने, वीर और सबने। अच्छा। रिश्तेदार आ जे उनती देखा है, ये बाहर भीतर के आवा, व्यापारी छोरा व्यापार करे, न्यू कर के बेरा पटिया, महीना होया ई बेरा पटिया इसका। अच्छा। नहीं, मतलब पड़ोसी जो हैं भी, ईब जब बेरा पट गया तो ईब न्यू कवे हैं, कई बार न्यू कह दे है भी बांदरी का बच्चा पाल लिया तो भी मदारी बन गई, ये तो न्यू है, न्यू है। कोनी कंदे, ये पड़ोसी है हमारे। अच्छा। न्यू कोनी कंदे। ये भी लाड करे हैं। और लाड करे, चूरमा दे के जावे, घी का चूरमा। जमा न्यू पचर पचर करता खावे। या सारे की छोरी हो रही है छोटी। हाँ। सारे, इसका पोता खेल लगा छोटा सा, सही से छोटा सा। वो खेल लगा, ये बालक आए जे सारे न्यू कहेगी, "बाजो थारे गैल बाजूंगी।" अच्छा। गेड़ा काट के आऊंगे, उल्टे फिर उनका आगे रहेगी या। अच्छा। पाछा मुड़ के देखती रहेगी। खेल खूब है। एक जोटा सांझां ने खेल लगी दे निप्पल। अच्छा। नुहाणा धुआणा इसका मतलब सारा आप ही करो? ना, ये पोती भी कर दे। पोते भी कर दे, बहू भी कर दे, और बेटे भी कर दे, सारे कर दे। मैं ठाली हों दे, फिर मैं भी करती। आप कर दो। हाँ। और मतलब ये जिस तरह दुकान की चीज देखण लग रही है, लॉलीपॉप खाण लग रही है, तो और कुछ भी दुकान की चीज है ऐसी खा लेवे या? और न्यू कोन खावे या, बस टॉफी खा लेगी। और जो करो या मिठाई मुठुई से, पेठे मिठाई खा ले थोड़ी सी, बस या इसी चीज टॉफी यहीं चूसेगी। मतलब दे दे, मेरा छोरा अनार लिया आया, इस खातर मौसमी लिया आया, ये धर दे लिया। अच्छा, फ्रूट भी खावे है? और? अच्छा। मौसमियां की अनार ये री दो रहा है, अनार दाने कोली भर के धर दिया इसका आगे, सारे खा जी। अच्छा, मतलब तंग कितना, जिस तरह अब शुरू में छोटा सा ही बच्चा था आपका, वो 10 दिन का लेके आए थे, हाँ। तो तंग भी बहुत ज्यादा करया था या मतलब नॉर्मल? तंग है। उस टाइम कोन करया? ये तो पड़ी रहंदी भला का। इब शरारती हो रही है। इब घणी हो रही है तो जमाए शरारती के, जमाए बेगन कर रही है इब तो। भी देखण लग रहे हो, बार बार मतलब पकड़ के आवे है, इतनी देर में ही भाग जाए है और शरारती बहुत ज्यादा हो रही है। छोटी तो बात करने की कोशिश करांगे। छोटी तो बात करने की कोशिश करांगे जी, छोटी बात करे। हेलो छोटी, या तो बुड़के बाड़े भाई के। ले। कूणे में काढूं इसके। कालस में घालूं, खा जाएगी। ये देखो भई आप, मतलब इसने सारी चीज खाण की लागे हैं। हाँ। अच्छा, जिस तरह मतलब अभी हम देखण लग रहे थे भी घूमदी आई इसने, तो आप बच्चे की तरिया दुआओ थे? हाँ। नुए रखो हो? न्यूए। अच्छा। न्यूए बच्चे की, उस गला शैम्पू गला न्यूए नुलावांगे, धोवांगे। अच्छा। ई मैं करे आई मन करे जे इसका किमे हो जे नी, पेट में गड़बड़ है, घूम दे फिर काढने पड़ेंगे। इब तब ना का कोनी आई, फिर नहाऊंगी जे। भोड़ के मुत्तेगी रोड काढूंगी जद। अच्छा। या न्यू करा बेटी, दिहाड़े बहुत से इसके। दिहाड़े तो दिखने लाग रहे हैं, और बस और सबने कहते हैं जणु ओ बंदरी ने पाले रही से। होरी रांड न्यू भी कहने वाले तेरे हैं। तनखा लेन गई थी नी। तनखा लेन गई थी, पाछे बाज ली मसा पकड़ी। और न्यू बात जहर आंदी कोनी, रात ने भी बस कंगल खेल लेगी, सोवेगी मेरी खाट पे। अच्छा। इतना खेलने जाएगी इनका मैं, अर लुक जूंजे रोंदी फिरेगी। रोवे भी है यार? ऊ, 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 जमा सारा टोवेगी रेड़ा को। अच्छा। और अरे खाटे पे बैठ जाएगी, कल्ली होगी, अब वो सुत्ती जी दोपहर ने, और मैं इसमें बड़ गई। या चोड़ कर जी, भाजी फिर जी। सारा टोया ही, गमायण में देखा बड़का, ओड़ा देखा, ओड़ा देखा, कड़िया नहीं पाई। रोण लागी घणी बार, पाछे लिकड़ के आई मैं। मतलब बिल्कुल माँ तो भी ज्यादा इसका आप में जो हो रहा है। प्यार ही के जमा घणा हो गया बेटी इसका तो मने। आपका भी दिखा है, बहुत ज्यादा प्यार हो रहा है। और सारियां का हो गया हमारा, वो छोरा होगा बडना मेरा, वो जमाया अंधी ठावेगा, धंधा भी लाड करके। वो तो मोटरसाइकिल पे भी ले जाती बिठा कर। अच्छा, बाहर का जो जिस तरह बंदा आवे है तो उसने देख के थोड़ी चमके चुमके भी है या कुछ? ना, बस ऊं गुर्रावे तो है न्यू। और फिर ये व्यापारी इसके धोरे सारी आने आवे कि न्यू बेरा थारा घर का है। देख, थारा घर का है, ये तो इसका गल्ला आवे है, टॉफी चूसने। ये दिए इसकी निप्पल है। अच्छा, या निप्पल भी इसके मुंह में कोनी आंदी, मतलब पिंदी कोनी आ। हाँ, हाँ, ये कोनी। फिलहाल भाई ताई गैल बातचीत कराई, आपका क्या मानना है कमेंट बॉक्स में जरूर जवाब दियो और साथ के साथ चैनल को सब्सक्राइब जरूर कर लियो। इसे गैल अपने वीडियो ने विराम दूँ हूँ। जय हिंद, जय भारत।